अपना कुकुर के पोसले बारू कार में लेके घूमत रुका हम करो से बारू बानी बोला बोला एही बात के दुख भारी एही बात के दुख भारी अरे हमसे को तरीका देलू अरे हमारा के जॉब डाटेलू कि हमारा के जॉब डाटेलू अरे दूसरा के काहे बाटेलू हमारा के जॉब डाटेलू दूसरा के काहे बाटेलू हमारा के जॉब डाटेलू एही बात के दुख भारी एही बात के दुख भारी हमसे तो तरीका देलू हमारा के जॉब डाटेलू हमारा के जॉब डाटेलू दूसरा के काहे बाटेलू हमारा के जॉब डाटेलू दूसरा के काहे बाटेलू हमारा के जॉब बड़े भैया विकी तिवारी जी के एगो बात बता देते नहीं क्रिया खा के सरस्वती क्रिया अब है बाबा प्रेम ना रही तो यही ना अब प्रेम बा तो बहुत कुछ के टेंशन नहीं थे जइए तारा हमारा झगड़ा कोई हो जाए वो बात के टेंशन बा आज मुंबई में बहुत पैसा मिलत रहे जितना औकात बा सही बा लेकिन कहनी कि ना तना ना ओकर से पैसे मांग देनी कि ना उदी ना हम जाई कहे से कि विकी तिवारी भैया के यहाँ जाए के बा अपना घरे जाए के सब छोड़ दे तो पूछ ली हनी जय सवाल से हां जी हमारा के जॉब सारा के काहे बातेलू दिन पर दिन लोग कहता जे बुढ़ा तारू बाकी हम का कहता भइल बाड़ू मिल डेयरी के चॉकलेट हो हमारा बाबूजी की ओर से आशीर्वाद मिलल जे लयदारों के लयदार हैं हमारा गायत्री बाबा के संगतिया भइल बाड़ू मिल डेयरी के चॉकलेट हो भइल बाड़ू मिल के डेयरी के चॉकलेट हो अरे हमारा के कहत बाड़ू इडियट पगलेट हो हमारा के कहत बाड़ू अरे हमारा के कहत बाड़ू इडियट पगलेट हो हमारा के कहत बाड़ू इडियट पगलेट हो कार में कुकुर का हम बड़ों से बात बनी विकी भैया कार में कुकुर कोरा में लेके अपना कुकुर के पोसले बारू कार में लेके घूमत रुका हम करो से बारू बनी बोला बोला कार में कुकुर कोरा में लेके ओकरा के जब चाटेलू ओकरो ले हम बारू बनी हमारा के जब चाटेलू तो सारा के काहे काटेलू हमारा के जब चाटेलू तो सारा के काहे काटेलू हमारा के जब चाटेलू ओकरो ले बारू
अब है बाबा के नाम बुझाए वाला बुझाए रौरा बुझाता आराम से ऐसा होखा कि हमरो बुझाए सही बात है ना ऐसे नहीं मन हमारा बाबूजी के निमन लागे हाँ जी शीशा में सवारिया शीशा में सवारिया सवारे अपन के सिया बलम पर सिया ओई हनेरा बलम पर सिया भाई हनेरा अरे हमरा के जब हमारा नीतीश पांडे भाई विक्की भैया के साथ कदम से कदम मिला के चले वाला और गोलू राजा के साथ कदम से कदम मिला के चले वाला विक्की भैया की ओर से अरे के देखनी हम और गोलू राजा के संगे कदम से कदम मनोज ठाकुर भैया दार्जिलिंग में सावन कटलू भादो नैनीताल हो दार्जिलिंग में सावन कटलू भादो नैनीताल हो अरे कुआर में गोवा में कुआर कटलू कार्तिक में भोपाल हो दुबई अरब से फोन आवत बा बहनिए के निमन ना कि दुबई से फोन आवत बियर बार में दुबई अरब से फोन आवत बा अरे ओही जे ओजन खातेलू हमारा के जब डांटेलू हमारा के जब डांटेलू सारा के काहे बातेलू हमारा के एक लाइन और बता रखा थी मैडम कतर से एडवांस उठवलू मसकट भेजब कतर से एडवांस उठवलू मसकट भेजे भाड़ा हो कहे पढ़ावत बाड़ू गोरी कोलुआ के अब बुढ़े हंसी जारी जी के अब बुढ़े हंसी कारी संगे अरे रोज चौधरी साटेलू हमारा के जब डांटेलू हमारा के जब डांटेलू तो दूसरा के काहे बातेलू हमारा के जब डांटेलू हमारा के काहे बातेलू हमारा के जब डांटेलू दूसरा के काहे बातेलू हमारा के जब अभी लगातार रही एकदम 4-5 गो